तो काल बा भाई लोग, उम्मीद बा कि स्वस्थ होकवा लो, मस्त होकवा लो। और हम बता दी कि कल हुई बवाल पावर स्टार पवन सिंह के आवाज में। तो हम बता दी रउरा लोग के कि फाइनली डेट के साथ पावर स्टार पवन सिंह के न्यू सॉन्ग के टीजर आ गइल बा, जौना सॉन्ग के नाम बाटे मारदा गारदा मिली। और हम बता दे रउरा लोग के कि फिर से वह पुराना जोड़ी उभर के आइल बाटे, साथ में आशु प्रियांशु के साथ में पावर स्टार के आवाज बाटे। और एक गाना के लिखले बाड़े आशुतोष तिवारी और म्यूजिक देले बाड़े प्रियांशु सिंह, और गईले बाड़े अपना मधुर आवाज में पावर स्टार पवन सिंह। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। और ब्रेकिंग न्यूज हम ई बता दी रउरा लोग के कि एकर फाइनली रिलीजिंग डेट आ गइल बाटे। एमएमवी रिकॉर्ड यूट्यूब चैनल से कल 6:45 में रउरा लोग के बीच में फुल सॉन्ग सुने के मिली। तो एक बार जाके गाना के जरूर सुनी जा और बहुत ही प्यार दुलार दी जा सॉन्ग के।